होली में दारू पी के मौत है। राम राम सत है होली में दारू पी के मौत। लगाओ साला लगाओ। सरवा कर एक बार आते दौड़ता रे लगा तो कोन भौजी के देख ले बा। दौड़ साला हमनी के सोचली कोनो भौजी के रंग लावे जा रहल भाई। साला तो आगे कादो में उंगराई लागल। तू तो सन कादो में तू सरवा कादो में आके उंगरात काहे बारे? हट सरवा हमरा उंगराई दे। सरवा हम पूछता नहीं तो उंगरात काहे बारे? तो हम का करी केहू से होली खेले जाता नहीं तो कोरिया को के भगा देता। यही तो बनो ओरा ओरा अपने खेले ता नहीं केहू तो ना कोई ना कि छोरा होली नहीं के खेले हम खेल। कौन सरवा तो होली न खेल खाली ओकर नाम बता। यही कादो में न लागेला सरली तो हमारा दोगला टीम के लीडर के मुंह में मुद दिए। अरे बाबू आराम से तंगा सोच समझ के तू पहले ई बता कि कौन सरवा तोरा से होली नहीं खेल ले। ऊ चिरकुटबा बैट बॉल खेले जाले तो ना गरियावेला उए चल साला के उठा के लावल जाए। यही कादो में छेड़ा छेड़ा के पदा पदा के गान में कादो ठूसल जाए। चल सन साला बुढ़वा नहा धो के सुतल बा। साला जा गई न त गरियाबे लागी। राम राम सत्य है होली में दारू पी के मौत है। राम राम सत्य है होली में दारू पी के मौत है। राम राम सत्य है होली में सरवा साहब कहां ले जाए सरवा साहब? तोरा बाबा के मुंह में बाबा रे सरवा साहब छोड़ सरवा साहब। साचो भी सरवा बड़ी गरिया बता। गरियाबे त गरियाबे दे गाड़ी से कोनो छेद ना हो जाए। चाचा तू इस सरवा से होली काहे ना खेलला? एकरा में का कमी बा? ई सरवा छोट जाति के बा एकर त हम धुआं नहीं के देखे चाहता नहीं तेकरा से हम रंग कैसे लगवा ली? ए सरवा बुढ़वा के गान में धन चुअता त बड़का छोटका में भेदभाव करी। वो होली में होली होके चाहे दिवाली छोट छोटे रही आ बड़ बड़े रही ओकर उतबा न बढ़ जाए या न बढ़े देम। हो चाचा ई छोट बा त मीठ खाता तू बड़ बारा तो गू खाता रह। अरे भैयो इस सरवा से मुंह काहे लगावत रे? पटक के ले आ माटी। होली में न केहू बर बा न छोड़ जल भी बदला पूरा भइल। चल साला दारू आ गइल चिकना कहां बा? ए भइयो ए घर में मीठ गम कता रंजीत समझनु गेले का करे के बा? न रे भाई तोरा कारण पिटाल रही है पिछले साल मछली चोरावे में। एमकी बार प्रमोशन होइल बा मछली से सीधे मीट चोरावे के मौका मिलता। ना ना हम न जाए। अब आ गई तो ले के जाए। इधर बुझाता निमन बनल बा का? खाइन तब न बताएं अभी खा के बता। साला हमरा मुंह पर पागल लिखल बा का? हाँ न न साला अभी हम आधा किलो मीट बना के गईनी है अंदर आ तू चोरा के ले जात बारा। साला छोड़ साला एकरा। रे लगातार रंजीतवा पकड़ा गइल बा का? भाग भाग पिटाई के आवाज आवता। 2 पीस खइबे? हाँ खाइन। रुक कटोरा लेके आ बतानी। हैप्पी होली भाइयों। तू हर मुंह का भैंस के चूतर नियन लटकल बा। ई सरवा से जबरदस्ती भेज देलक हम अंगूरबा के घर में मीट चुरावे के लेल। उ साला बड़ी प्यार प्यार से पीटलक। साला होली के दिन जब खसी के चुस्ता चोराबे छुछुनर के तरह तब पीटी ना गाल में मिर्चाई तो लगाइए ना दिलस। भैयो सरवा सब अभी निमन कपड़ा पहनले बा होली के दिन में का करी? ए तो करे के का बा जे सबके साथ भइल है एकरो साथ उहे कइल जाई। भैयो मीट खाइबे? चल चल खिया बतानी। विकास ललित मिशन सक्सेसफुल। आयो रे मां।